जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मुंजरा नन्दन। घोखदन का होरमर दव कुना रअदर होतन, और निम्है जे तैयारी रई, आद भी दव कुना मना लगी होतन। तो गुचा नाम इन्ना ती प्रैक्टिस सेट एरना ओरे नन्दत, है मला। वीडियो एकासे लग्गी, अदिन ख़ोख़ा नू कमेंट नना की तेंगके, अरा पुना रओ होले लाइक सब्सक्राइब ननके चिके। और भी नम्है कुँड़ुख़ संगी बगर गुसन, भाई गुसन, बहिन बगर गुसन शेयर ननके चिके, और एन्दराम भी घटी बढ़ी रओ होले अदिन कमेंट नना की तेंगके। तो गुचा नाम इन्ना 1068 ती 1100 तक, यानी नाम इन्ना टोटल मेन्ता एरोत, 32 गो मेन्ता एरोत। एवंदा निम्है, एवंदा दव मनी और एवंदा मलदव मनी, अदिन कमेंट नना की तेंगके। एन घोखदन का इन्ना ता मेन्ता सेब्बा सेब्बा रई, नीम 32 नू 30 गो दव ननोर, है मला। तो नीम भी निम्है प्रैक्टिस एवंदा दव रई, अदिन भी एरा। गुचा नाम प्रैक्टिस सेट ओरे नन्दत। 68 नंबर नम्है मेन्ता रई, करम उल्ला पिल्लर पूंप तोखा कानर अदिन एन्देर बानर। तो करम उल्ला पिल्लर पूंप तोखा कानर अदिन एन्देर बानर। तो इदी ही दव उतारा मनो कालो नम्है एन्देर बानर। तो C, लेंडा पूंप बानर। एन्देर बानर, लेंडा पूंप। अन्नेम 69 एरदत, कुँड़ुख़र एन्दरन फग्गु खोतनर। तो कुँड़ुख़र एन्दरन फग्गु खोतनर, टटखा मन, जम्बू मन, नौर मन, सेमाली मन। तो एन्दरन फग्गु खोतनर, तो इदी ही दव उतारा नम्है मनो कालो D, Semali मन्नन। अन्नेम 70 नंबर, कुँड़ुख़र हरियारी पूजा एका चन्दो नू नन्नर। तो कुँड़ुख़र हरियारी पूजा एका चन्दो नू नन्नर। तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो C, असाढ़ चन्दो नू नन्नर। अन्नेम 1071 नंबर एरदत, रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। तो रोवा इदना ती मुन्द, रोवा यानी रोपा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। तो इदी ही दव उतारा मनो कालो A, हरियारी पूजा नन्नर। इदी ही नम्है दव उतारा मनो कालो A, हरियारी पूजा नन्नर। अन्नेम नाम मुन्द एरदत, 1071 गही दव उतारा मनो कालो A, हरियारी पूजा नन्नर। अन्नेम 72 नंबर, कुँड़ुख़र करम पूजा ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। एन्ने नम्है मेन्ता मेनो, तो इदी ही उतारा एन्देर मनो कालो। तो 1072 ही नम्है दव उतारा मनो कालो B, कदलेटा। तो एरा भइयोर, इसन नमा गे कंफ्यूज मल्ला मन्ना। इसन एरा 1071 नू एन्दरा रई, रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर। एन्ने अगर मेन्ता मेनो, तो इदी ही दव उतारा मनो कालो A, हरियारी। अन्नेम अगर 1072, कुँड़ुख़र करम पूजा ती मुन्द एन्देर पूजा नन्नर, तो इदी ही दव उतारा मनो कालो B, कदलेट्टा। अन्नेम 73 नंबर मेन्ता एरा, सोहराय नू एन्देर गही पूजा नन्नर। तो सोहराय नू एन्देर गही पूजा नन्नर, इदिन नीम होरमर दव कुना अख़दर होतन, तो इदी ही उतारा नीम कमेंट नना की तेंगके। अन्नेम 1074 एरदत, कुँड़ुख़र सोहराय पैरी नलनुम बेचनुम तीखिल दाली उंजनर दरा अड़ती बीरी सुड़ी मंडी ओन्नर अदिन एन्देर बानर। तो उंजनर यानी जमा नन्नर, है मला, अदिन एन्देर बानर। तो इदी ही दव उतारा मनो कालो D, दसा मसा बानर अदिन। अन्नेम 75 नंबर, खद्दी ती मुन्द उल्ला मुन्द झरा बाखनर अदिन एन्देर बानर। तो खद्दी ती मुन्द उल्ला मुन्द झरा बाखनर अदिन एन्देर बानर। तो 1075 ही नम्है दव उतारा एन्देर मनो कालो। तो इदी ही दव उतारा नम्है मनो कालो A, चिलगी बाखना बानर अदिन। अन्नेम मुन्द एरदत नाम 76 नंबर, करम ती ओन्द उल्ला मुन्द डंडा कट्टनर दरा दरव दव ओन्नर मोखनर अदिन एन्देर बानर। तो इदिन एन्देर बानर भइयोर। तो इदी ही नम्है 1076 गही दव उतारा एन्देर मनो कालो। तो इदी ही दव उतारा मनो कालो नम्है A, संजोत ओन्ना बानर अदिन। अन्नेम 77 नंबर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू सेंदरा एवंदा बरन गही मनी। तो ई मेन्ता बिड़ना नू भी कै बार मेंजकी रई भइयोर, है मला। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू सेंदरा एवंदा बरन गही मनी, तो इदिन एकदम मेद्दो नू ओक्टा के लौके, तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पंचे बरन गही सेंदरा मनी, है मला। ईद बिड़ना नू एवंदा बार, कइयो बार मेंजा चिच्चकी रई। तो अन्नेम नाम एरदत 78 नंबर, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही आइन कानून एकसन इथरई। है मला, तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही आइन कानून एकसन इथरई। तो इदिक दौ उतारा मनो कालो C, Bisu सेंदरा नू। है मला, अन्नेम मुन्द एरदत नाम 79 नंबर, मलदौ मन्नन, 79 नंबर एरदत, मलदौ मन्नन मलता दुखेन तर कूटी नन्ना गही ख़ोंड़हा मझी नू ओन्टे चालो रई, अदिन एन्देर बअनर। तो इदिन एन्देर बअनर। तो 79 नंबर गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, बिही खेंदना या रोगे खेंदना बअनर इदिन। अन्नेम 80 नंबर, केचका आलारिन एड़पा ती ओथरका ख़ोख़ा एड़पा नू मड़ा उइका अड्डा नू चिन्द केसनर, अदिन एन्देर बअनर। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, अदिन बअनर चिन्द केसना दिम बअनर। अन्नेम 81 नंबर, केचका आलर गही नामे ती ओन्तानर मोख़तानर, अदिन एन्देर बअनर। तो इदिन भी नीम दौ कुना अख़दर होतंग भइयोर, केचका आलर गही नामे ती ओन्तानर मोख़तानर, अदिन एन्देर बअनर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, गमी या उतुर खिलाना एन्ने बअनर। अन्नेम 82 नंबर, केचका ख़ोख़ा गमी उल्ला केचका आलर गही नामे ती डहरे नू कुम्मा कमनर दरा ओलदानर और तांतर उसांगी खुरपी गुट्ठिन असानुम एड़पा किर्रनर, अदिन एन्देर बअनर। तो अदिन एन्देर बअनर। तो इदी गही दौ उतारा इसन मनो कालो A, एख़ मंखना बअनर। है मला, अन्नेम नाम मुन्द एरदत 83 नंबर, कुँड़ुख़र कोहाँ बेंजा गही नन्ना उल्ला पद्दा कमना मलता पद्दा ओक्ताना नेग नन्नर, अदिन एन्देर बअनर। तो अदिन एन्देर बअनर। तो 1083 गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है C, कंडी खोजना। अन्नेम 84 नंबर एरदत, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना नलख नना गे एका नेग ओरे नन्तई। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना नलख नना गे नमा गे एका नेग नन्ना ओरे मनी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है D, कोहाँ बेंजा। नम एन्देरअम भी कुँड़ुख़ नू पुना नलख नना हेरका नन्दत होले नम कोहाँ बेंजा पहले नेग नन्दत ले होदत। है मला? अन्नेम मुन्द एरदत, राजी करम एका चन्दो नू मनी। तो 85 नंबर गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। 1085 गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो। तो राजी करम एका चन्दो नू मनी, तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है D, भादो चन्दो नू मनी। ई मेन्तत भी मिनी भइयोर बिड़ना नू। अन्नेम एरदत नाम मुन्द, राजी करम एका परगना नू मनी। अगर एन्ने मेन्ता मेंजा चिच्चा होले नम्है राजी करम एका परगना नू मिनी। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, Khurkhura परगना नू मनी। अन्नेम 87 नंबर, एवंदा गोटंग करम डाड़न खंडनर। तो ईद भी नम्है मेन्ता मिनी ची भइयो, है मला, एवंदा गोटंग करम डाड़न खंडनर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, मूंद गोटंग करम डाड़न खंडनर। अन्नेम 88 नंबर, मुक्का सेंद्रा एवंदा चान नू मनी। तो मुक्का सेंद्रा एवंदा चान नू मनी, एन घोखदन के इदिन भी नीम दौ कुना अख़दर होतंग। तो इदी गही उतारा कमेंट नना की तेंगके। अन्नेम 89 नंबर, मुक्का सैनिकर गही अगुवाई ने नंजा। तो मुक्का सैनिकर गही अगुवाई ने नंजकी रहचा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, सिनगी दई। अन्नेम 1090, रोहतासगढ़ ता ग्यासी ने नंजा। यानी ग्यासी यानी रोहतासगढ़ नू मा आक्रमण नना बरआ लगियर होले, अदी गही जे अस्ता गही पत्त नू ने तिंगिया, है मला। तो इदी गही दौ उतारा नम्है एन्देर मनो कालो, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो B, महारा मुक्का लुंदरी तिंगिया, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत 91 नंबर, करम परब एवंदा बरन गही मनी। तो करम परब नम्है एवंदा बरन गही मनी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, सोय। सोय यानी 6 बरन गही मनी। अन्नेम मुन्द एरदत नाम 92 नंबर, पच्चो करम एका चंदो नू मनी। तो पच्चो करम एका चंदो नू मनी। तो 92 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, जेठे चंदो नू मनी। अन्नेम 93 नंबर, पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। तो पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। तो इदिन कमेंट नना की तेंगके संगी बगर, अरा बहिन बगर, एन घोखदन का नीम अख़दर होतंग। इदिन एन भी नन्तचकन चिकरदन कइयोक बार। 94 नंबर एरदत नाम, करम बासी उल्लन एन्देर बानर। तो करम बासी उल्लन एन्देर बानर, एन इदिन घोखदन के इदिन भी नीम होरमर अख़दर होतंग। तो इदी गही उतारा नीम कमेंट नना की तेंगके। अन्नेम 95 नंबर, फग्गु बासी उल्लन एन्देर बानर। तो 1095 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, दुरहेड़ या गोहला उल्ला बानर। अन्नेम 96 नंबर, फग्गु तिसी उल्लन एन्देर बानर। तो फग्गु तिसी उल्लन एन्देर बानर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, जरजरी उल्ला। अन्नेम 97 नंबर, खद्दी पूजा नू एन्देर पूपन अरगानर। तो 1097 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। एन घोखदन के इदिन भी नीम होरमर अख़दर होतंग। तो 1097 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, नौर पूँप। अन्नेम 98 नंबर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर। तो इदिन भी नीम अख़दर होतंग, तो कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, भुइँहरी बानर। अन्नेम एरदत 99 नंबर, पद्दा बेल बानर। तो पद्दा बेल नेकन बानर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, महतोसिन बानर। अन्नेम 100 नंबर, मुड़मा जतरा एका प्रखंड नू लग्गी। तो एन घोखदन का नीम इदिन भी अख़दर होतंग। तो इदी गही उतारा कमेंट नना की तेंगके, अरा ने ने केरका रअदर मुड़मा जतरा, अदिन भी कमेंट नना की तेंगके भइयोर। और वीडियो एकासे लग्गी अदिन भी तेंगके। और चाँड़े चाँड़े नीम अरा और भी संगी बगर गुसन शेयर नना अरा बड़न सब्सक्राइब नना बआ चिआ। और फिर नाम कुँड़ुख़ बचना ओरे ननोत अदिन भी लाइव क्लास नू, लाइव बचआ गे और भी अक्कय दौ लग्गो एन घोखदन। तो नम्है कुँड़ुख़ भइयोर गुसन शेयर नना, अरा जे नम्है बिड़ना बरने वाला रई अदिक भी दौ कुना तैयारी नना भइयोर। तब तक के लिए होरमारिन दौ बाखदन। नाम अब पैरी एरोत मेन्ता एन्नेम 5 बजे। तो तब तक के लिए होरमारिन दौ बाखदन, दौ माखा वीडियो एरा गे धइन बाखदन।